आई बा भोजपुरी के सारा रिकॉर्ड टूट गल जा। अब तो इनकरा सामने सब केहू एकदम फीका हो गइल बा। हमार धुरंधर भैया एकदम इतिहास रच दिलन। अरे का सूर्यवंशम का पवन सिंह, हमार धुरंधर भैया कई गो पवन सिंह के हेंगा उड़ा दिहन। आ सूर्यवंशम बा डॉन्स के आगे सूर्यवंशम कुछ है भाई बा। डॉन्स तो एकदम माने पूरा थिएटर हिला दिल बा, पूछल मत। 4-4 दिन के वेटिंग टिकट के लाइन लगता। आ डॉन्स जैसन मूवी तो आज तक ले भोजपुरी में पल ही नहीं के। 50 करोड़ रुपया कमा लेलस भाई वो 4 दिन में। का कह बोलो हमार धुरंधर भैया एकदम सही में अपन धुरंधर ही दिखा दिल बन। पवन सिंह के तो दिमाग में हैजा हो गई। पवन सिंह सोचता ई का बना देलस, अब तो हम गईनी विलुप्त हो गईनी। करे तोता भाई लोग यही सुनना चाहते हैं लो आप लोग। ये लोग वीडियो बनाओ तो लोग कि 50 करोड़ रुपया जो है वो डांस कमा लिया है। वीडियो में बना रहा लो एक एक बात प्रूफ के साथे बतावे वाला बनी। पवन सिंह के दिमाग में हैजा हो गई पड़ा। पवन सिंह आज तक कहाँ वैसन फिल्म बनैले बड़न। देखो हम मानतनी कि खेसारी लाल यादव मेहनत करे बड़न। वीडियो फिल्म में पैसा लागल बा, लेकिन डायलॉग गाना वो हिसाब से ये फिल्म जो है ना वो सुपर डुपर एकदम हैंगा दब गया है गाना की वजह से। एगो तो चोरी की वजह से पहले ही आरोप लागल कि हाँ भाई ये फिल्म में जो गाना है वो चोरी करके बनाया गया है। अब बताओ कृष्णा बेदर्दी कहिया का म्यूजिक डायरेक्टर, कहिया के लिरिक्स राइटर हुआ ना, दूसरा के उठा के म्यूजिक बना के म्यूजिक दूसरा के नाम अपन दे देनी कहिया के। अब एक घड़ी बजावत हो तक केहू नहीं खे जान। अब एक घड़ी नया बजा के उनका डायरेक्ट कर 7 गो फिल्म में गाना बा, 7 के 7 ऐसे। कुल मिला के बात यह है भैया कि सब लोग मिलके हमारे खेसारी भैया को इस तरह करके दाब दिए हैं जो कि खेसारी भैया चाह के भी नहीं उठ सकते हैं। दंश मूवी इतना जब टीजर रिलीज हो रहा है तब पूरा बवाल हो रहा है कि दंश पुष्पा 2 के टक्कर दी, लेकिन ना दंश कोनो। अब हम का कहीं कि पुष्पा 2 के पी के जो नीचवा हेंगा लागल बा ओहू में नहीं खेई। ठीक बा। अब ये लोग बताओ तो लोग कमाई करोड़ में, ठीक बा कि कमाई जो है 50 करोड़ हुआ है। हम तो लोग के लगा देम पहल का दिन ही कमैले 0.01 CR मतलब 1 लाख। दूसर का दिन फिर 1 लाख कमौन, तीसर का दिन फिर 1 लाख कमौन, और चौथ का दिन फिर 1 लाख कमौन। कुल मिला के 4 दिन भइल बा। 4 दिन में 4 लाख रुपया कमैले बनन। आ 4 लाख रुपया फिल्म अगर कमैले बा, फिल्म के जौन बा कि तू लोग कहलो कि 50 करोड़ कमैले बा, तनियो सा शर्म नाम के चीज बानू। चीज होके तो चुलुआ भर पानी में जाके समझ हम का कहते नहीं। अगर बात कर जाओ दंश मूवी के तो दंश मूवी के सही से प्रमोशन नहीं के भइल, सही से रिलीज नहीं के भइल। खेसारी लाल यादव के इवेंट रखे के चाहिए। खेसारी लाल यादव समझलन कि बा हम ही बानी भोजपुरी के सबसे बड़का से, हमारा बाद के भोजपुरी में बा अंतिम छोर पर बैठल बानी। तो एगो पोस्ट डाल देम चाहे एगो लाइव आ जाम नु तब फिल्म जौन बा के हिंगा खटाक चल जाए। इनका सोचे के चाहिए कि बड़का बड़का हीरो लोग के हालत खराब हो जाला जब फिल्म रिलीज होला। हे सोपा, हे पॉडकास्ट में, हे इंटरव्यू में, हेजा जौन बा कि ओकर पूरा ई रखनी पार्टी रखनी, ओकरा के प्रमोट करनी, तरह तरह के जौन बा कि पैतरा अपनावला लोग एगो फिल्म के प्रमोशन करे खातिर। आ इहाँ के लागेला कि ना आओ लाइव आ कह दे भैया रे आजा सन देख लसन, जाला सन भैया 100 गो जाके देख के खत्म बजा। ठीक बा। तो दंश मूवी उसी का शिकार हो गया है। दंश मूवी जो है वो अच्छा, हम सोच रहे थे कि अच्छा कहानी अच्छा चीज पे जो है बना हुआ है। बहुत लोग रिव्यू जौन बाकी एक और अच्छा देता, लेकिन प्रमोशन इवेंट ये सब के चलते जौन बाकी दब गई बा। ठीक बा। आ ई सब खेसारी लाल यादव के करे के टाइम नहीं खे, ऐसे टाइम नहीं खे कि इनका होली में 50 गो गाना गावे बा। 100 गो 50 गो गाना जब तक ना फिल्म से लो थोड़ी कमा लो। अब बतावा लागल होई 80-90 लाख 1 करोड़ 2 लाख 2 करोड़ रुपया लागल होई फिल्म बनावे में। 1 करोड़ ले जितना लागल हो आ कमैले बा अभी तक ले 4 दिन में 4 करोड़। आ कहिया इक्वल जाई कोनो भरोसा नहीं है। काहे से कि भाई अब ऑडियंस पर रेस्पॉन्स अपन नहीं देखावत। तो देखो फिल्म होला नु, फिल्म बनैनी ओकरा बाद हर जगह प्रमोशन करे गनी। भोजपुरी में कई गो चैनल चलत रही, कई गो पॉडकास्ट चलत रसन, कई जगह जौन बा कि इवेंट करे के चाहिए वो फिल्म के। हॉल में जाके मिले के चाहिए। सुनत नहीं कि हॉल में जा के मिलत रहन। ए बार बागेश्वर धाम गइल बड़न। ठीक बा। हो जाए थी बा ई सब में शामिल होलन खेसारी लाल यादव। यही से तनिया सा अच्छा लगेला इनकर, लेकिन जौन बात कहलन ना जौन हिसाब से काम करेलन तनिया सही ना लगेला। 4 लाख रुपया कमा के 50 करोड़ रुपया देता लोग। बाकी अब तारा लोग के पक्का विचार में कमेंट बॉक्स में जरूर बताइए लो। आ एगो हम चीज कह दी कि जब तक ले होत रही तब तक ले फिल्म कहियो ना चली। फिल्म सीखल हो कि केगा प्रमोशन कइल जाला पुष्पा से।
साउथ से सीखलो, बॉलीवुड से सीखलो कि फिल्म के केगा प्रमोशन कैला। तार लोग के मतलब कि फिल्म अगर प्रोड्यूसर पैसा लगा लो, तार लोग के पैसा मिल गई, लेकर मतलब ई ना भइल कि भाई वो फिल्म को छोड़ दे। ठीक है, हीरो हीरोइन के घूम घूम के प्रमोशन करे लग, हीरो हीरोइन फिल्म के प्रमोशन केकरा से हम बतियावत नहीं, जो ना भोजपुरी इंडस्ट्री के एल्बम इंडस्ट्री लोग बना दी लोग। खैर तारा लोग के पक्का विचार में कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। बाकी मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खाती